जितनी बार हम घर आवेनी ना त मम्मी हमरा के ये दाल और पुलाव ज़रूर बना के खिलावेली। हमार बचपन के सबसे फ़ेवरेट खाना ह। जभी भी घर आवेनी त मम्मी के हाथ के दाल पुलाव तो ज़रूर बनेला और हमरा मतलब बहुत पसंद बा। हमार फ़ेवरेट फूड है ई। एकदम कम से कम तेल मसाला में बहुत ही स्वादिष्ट सा खाना मिल जाला घर पे। एकदम मतलब मम्मी के हाथ के दाल पुलाव के बात ही अलग बा। त चली बताओ तनी मम्मी कैसे बनैले रहलिया। तो एजगी हमनी के लेवे के बाद दाल, चना के दाल के यूज़ कइल बा, साथ ही में हरा मूंग के यूज़ कइल बा। ओकरा साथ हमनी के 2 से 3 बड़ा साइज़ के प्याज लंबा स्लाइस में कट करके और साथ ही में 10 से 15 लहसुन के कली ले लीही और फिर हमनी के 2 टमाटर बारीक टुकड़ा में काट के ले लेवे के बा। अच्छी तरह से दाल के और धो लीही आ धो करके प्रेशर कुकर में डाल देवे के बा। तो आप चाहे तो सिर्फ चना दाल से भी बना सकेनी। तो एजगी मूंग और चना दोनों के यूज़ कइल बा। तो एजगी मम्मी सब दाल के अच्छे से धो करके और प्रेशर कुकर में डाल देले रहली हा। अब एकरा में डाल दीहन प्याज। इ दाल में प्याज के यूज़ ज़्यादा करे के बाद तो मतलब मीडियम से बड़ा साइज़ में प्याज ले करके पतला साइज़ में काट करके डाल दीही। 10 से 15 लहसुन के कली बस ऐसे साबुत ही हमनी के डाल देवे के बा। साथ ही में डाल दीही टमाटर और एक मीडियम साइज़ के टमाटर बटे ओकरा के बारीक काट के। एकरा साथ जाई ड्राई फ्रूट्स। तो आप जौन भी ड्राई फ्रूट्स पसंद करेनी वो डाल सकेनी। हम एजगी काजू और बादाम के यूज़ मतलब कइल बा। और साथ ही में जाई 2 कप के करीब पानी, 2 से 3 कप पानी डाली। और अब एकरा में जाई मटन मसाला। तो 1 चम्मच के करीब मटन मसाला डाल दी। साथ ही में हल्दी पाउडर डाल दी। टेस्ट के हिसाब से एजगी जाई नमक और नमक डलला के बाद हम एकरा में डाल देब थोड़ा सा गरम मसाला। अगर आप सबके पसंद बा तब आप चिकन मसाला या मटन मसाला के यूज़ कर सकेनी। अगर नइखे पसंद तो आप उस जगह पर डाल दीही थोड़ा सा गरम मसाला ज़्यादा क्वांटिटी में। अब अच्छे से मिक्स करी और प्रेशर कुकर के बंद करके रख दीही एकरा के पाके खातिर। 2 से 3 सीटी के बाद आप ढक्कन खोली, मीडियम फ्लेम पे पकावे के बा। तो इसकी देखी कितना बढ़िया से मेल्ट भ गइल बा, दाल अच्छे से पक गइल बटे। तो अब चली एकरा के हमनी के तड़का लगावे के बा। तो एजगी कढ़ाई के गरम करके अब एकरा में डालले बड़ी मम्मी सरसों के तेल। तो 2 से 3 चम्मच के करीब सरसों के तेल डाल दीही। और तेल जब अच्छा से गरम हो जाए ना तब हम एकरा में डाल दे तनी जीरा। तो एजगी जीरा डाल करके 2 से 3 तेजपत्ता डाल देवे के बा। और साथ ही में हमनी के डालब जा अदरक, लहसुन और मिर्ची। अदरक लहसुन के बारीक काट करके डाले के बा और मिर्ची लंबा स्लाइस कर में काट करके डाले के बाद थोड़ा सा जब कलर चेंज हो जाए तब दाल के डाली और दाल डलला के बाद अच्छी तरह से मिक्स कर ली। अच्छे से मिलाई और मिला करके सब पूरा दाल आपके एकरा में डाल देवे के बा। बस एकरा से ज़्यादा कोनो मसाला के यूज़ नहीं करे के। अगर आप चाहें तो हरी मिर्च से ही बना ली या फिर एजगी डाल सकेनी लाल मिर्च। तो थोड़ा सा तीखा वाला लाल मिर्च हम एजगी डालले बनी। और अच्छी तरह से एकरा के मिक्स करी। 3 से 4 मिनट खोलेला के बाद आप एकरा के उतार दी बारीक कटल हरा धनिया डाल करके। ज़्यादा नीचे पका के दाल में बस हल्का सा तड़का लगा करके बहुत ही कम तेल मसाला में बहुत ही अच्छा सा दाल बन के तैयार हो गई बा। चलिए फटाफट से पुलाव बना लेते नहीं जाता। प्रेशर कुकर गरम करी, एकरा में डाल दही घी, साथ ही में जाई जीरा और कुछ खड़ा मसाला डाल दही। अब एकरा साथ हम इसके ड्राई फ्रूट्स भी डाल देते नहीं। तो काजू और किशमिश के यूज़ कइल बा। अब अपना पसंद के कोनो ड्राई फ्रूट डाल सकेनी। साथ ही में मम्मी इसके सारा चावल धो के रखले रहली है बासमती राइस 1 घंटा पहले ओकरा के डाल देतनी। डाल करके अच्छी तरह से एकरा के चला लेवे के बा। करीबन 2 से 3 मिनट स्लो फ्लेम पर एकरा के अच्छे से फ्राई करी। और फ्राई करला के बाद डाले के बा हमने के चीनी। तब पुलाव में चीनी की क्वांटिटी थोड़ा सा ज़्यादा रही तो 2 से 3 चम्मच हम चीनी डालतनी। और साथ ही में हल्का सा नमक डाल देवे के बा। नमक चीनी डालला के बाद हम इसकी पानी डालतनी। मतलब करीब हमार मम्मी ना इसकी चावल ले रहली हा 2 कप के करीब। और एकरा से हम 4 कप के करीब पानी ऐड करतनी। अच्छे से मिला करके 1 सीटी आवे तक पका ली। और इसके पुलाव बन करके भी तैयार हो गई बा। आप सब लोग दाल पुलाव बनाई, एंजॉय करी और पसंद आई तो लाइक शेयर सब्सक्राइब करब। गर्मा गर्म दाल पुलाव खाए में बहुत ही मज़ा आवेला। और मम्मी के हाथ के बनल के तो मतलब स्वाद ही अलग बा, बात ही अलग बा। तो इतना टेस्टी लगेला। आप सब लोग भी ट्राई करी और अगर पसंद आई तो ज़रूर लाइक करब जा और एक कमेंट ज़रूर करब जा कि रेसिपी कैसन लागल हा। फिर आप सबसे मिलते नहीं बहुत जल्दी दूसरा नया रेसिपी में। और वीडियो के अपना फ्रेंड फैमिली मेम्बर के साथ ज़रूर शेयर करब जा, एक कमेंट ज़रूर कर देव जा। तब तक के लिए अपन बहुत बहुत ध्यान रखब जा। बाय बाय।